बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, उर्दू स्टार पर हम आपको खुशामदीद कहते हैं। 1001 रातों तक कहानी कहने का फ़न अरबों ने ईजाद किया। वो फ़न जिसकी मेराज अलिफ लैला की दास्तान है। कहानी में से कहानी निकलती है और किरदार से किरदार जन्म लेते हैं। ऐसे किरदार जो आज भी जिंदा हैं और पूरी दुनिया की ज़रबुल मिसल और कहावतों में नजर आते हैं। अलिफ लैला का ये दास्तानी अदब उस तहजीब की अक्कास है जो अपने ज़माने के सबसे मुतमद्दन शहर बगदाद में जलवागर थी। अब्बासियों के सुनहरे दौर की यादगार अलिफ लैला की ये कहानियाँ एक बादशाह शहरयार के एक फैसले से जन्म लेती हैं। शहरयार का ये ख्याल था कि दुनिया की तमाम औरतें बेवफा और नाकाबिले एतबार हैं। यूं वो अपनी शादी की पहली रात ही अपनी बीवी को कत्ल कर देता। ये सिलसिला 3 साल तक चलता रहता है। बादशाह का एक वजीर जो उसके लिए लड़कियां ढूंढता है ताकि वो उनसे शादी कर सके, लेकिन एक दिन वो भी बेबस हो जाता है और उसे इस जालिमाना कार्रवाई के लिए कोई लड़की नहीं मिलती। अपनी इस परेशानी का जिक्र वो अपनी बेटी शहरज़ार से करता है। शहरज़ार अपने बाप को इस परेशानी से बचाने के लिए कहानी सुनाने पर रजामंद हो जाती है और फिर पहली रात वो एक बैल और गधे की कहानी शुरू करती है और उसमें से दूसरी कहानी जन्म लेती है और सुबह की अजान हो जाती है और उसकी जान बच जाती है। यूं वो 1001 रातों तक कहानी से कहानी निकाल कर सुनाती रहती है, जिनमें अली बाबा 40 चोर से लेकर 4 दरवेश सोते जागते की कहानी से लेकर अलादीन और तिलिस्माती चिराग तक सबका जिक्र आता है। किरदार जन्म लेते हैं और फिर दुनिया के हर मुआशरे तहजीबो तमद्दन तक फैल जाते हैं। इन कहानियों के किरदार में से एक किरदार सिंदबाद का भी है, एक गरीब लकड़हारा जो अपने अल्लाह की मेहरबानियों से बहुत बड़ा ताजर बन जाता है, जिसके जहाज 7 समंदर हर वक्त सफर में रहते हैं, जो अपने मार्कों और कारनामों की वजह से पूरे बगदाद में मशहूर है। सिंदबाद के सफर की कहानियाँ दुनिया भर के अदब का निचोड़ हैं। दुनिया की शायद ही कोई ऐसी जुबान हो जिसमें इन कहानियों का तर्जमा ना हुआ हो। सिंदबाद के किरदार पर हॉलीवुड में फिल्में बनने का आगाज 1940 में हुआ, जब उस पर पहली फिल्म बगदाद का चोर बनी और फिर इस पर तरह तरह की किरदार निगारियां की गईं। कार्टून फिल्में बनी, बच्चों के लिए बेशुमार कहानियां तख्लीक की गईं। इसे पोपाई दी सेलर से मिलाया गया, जादुई कालीन पर उड़ाया गया, इसे मुल्कों मुल्कों फिराया गया। लेकिन इन तमाम फिल्मों, कहानियों, कार्टूनों में कभी भी इससे इसका शहर बगदाद, इसका मजहब इस्लाम, इसका रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और इसका खलीफा हारून रशीद इससे नहीं छीना गया। इसे वज़ा व कता में अरब ही में रहने दिया गया और इसे मुसलमान ही बताया गया। लेकिन गुज़श्ता कई सालों से हॉलीवुड और दूसरे मगरबी मुमालिक बच्चों के लिए जो फिल्में बना रहे हैं, उन फिल्मों में मुसलमानों से उनकी शनाख्त और पहचान के हर हवाले को छीनने वालों ने फिल्मों में सिंदबाद को यूनान के शहर साराइकोर्स का रहने वाला बताया है, जो वहाँ के देवी देवताओं को मानता है और उसी शहर के हाकिमों और रईस घरानों में उठता बैठता है। जिन लोगों की मुसलमानों से नफरत का ये आलम हो के वो किस्से कहानियों में, ख्याली और मावराई किरदारों में जो सदियों से लोगों के घरों में नस्ल दर नस्ल चले आ रहे हों, मुसलमान का नाम, उनके शहरों का तज़करा, उनकी बताई हुई हम्द और शुक्र का जिक्र सुनना बर्दाश्त न करें, जिनकी पूरी तवानाई इस बात पर खर्च हो रही हो कि मुसलमानों के निसाबे तालीम से, इनके खेल कूद से, उनकी जिंदगियों के ख्वाबों से वो तमाम हीरो खुरच कर फेंक दें जो उन्हें एक मिल्लत इस्लामिया के रिश्ते में पिरोते हैं। वो
وہ کیسے برداشت کر سکتے تھے کہ علی بابا 40 چور، الادین یا سندباد اس بغداد کا ذکر کرے جہاں ہر روز ان کے فوجیوں کو خاک چاٹنا پڑی۔ امریکہ اور مغرب کے کسی ہوائی اڈے پر رات کے سناٹے میں ان فوجیوں کے تابوت اتار کر ان کے لواحقین کو اس شرط کے ساتھ حوالے کیے گئے کہ اس کی کوئی تشہیر نہ ہونے پائے۔ وہ کیسے برداشت کر سکتے ہیں کہ لوگ امن و سلامتی کے ضامن دین کی بات کریں جسے وہ پچھلے 100 سال کے پروپیگنڈے سے دہشت گرد ثابت کرنے کی کوشش کر رہے ہیں؟ لیکن اس سب کے باوجود بھی مجھے بالکل کوئی حیرت نہیں ہوتی، اس لیے کہ یورپ اور امریکہ نے تو ایسا ہی کرنا تھا۔ مجھے حیرت صرف اپنے لوگوں پر ہے جو گنگ ہیں، چپ ہیں۔ سندباد ہماری تاریخ تھی، اس کا نام و نسب بدل دیا گیا۔ غیرت مند قومیں نام و نسب کی گالیاں نہیں سنا کرتی، لیکن کمال ہے ہمارے حکمرانوں کی غیرت نہ جانے کہاں کھو گئی ہے کہ جو ہمارے ساتھ یہ سلوک کرتا ہے ہم اسی کے سامنے سجدہ ریز ہوتے ہیں، اپنی وفاداریوں کا اعلان کرتے ہیں اور دنیا بھر کے میڈیا کے سامنے یہ کہتے ہوئے ذرا بھی شرم محسوس نہیں کرتے کہ امریکہ کشمیر میں ثالثی کروائے۔ ہو سکتا ہے کہ کل تک ہم یہ بھی کہہ دیں کہ الف لیلا کا خالق تو شکاگو میں پیدا ہوا تھا، ہیر وارث شاہ کے رومانوی کردار تو اسکاٹ لینڈ میں پیدا ہوئے تھے اور اس کی تاریخ آکسفورڈ یونیورسٹی میں لکھی گئی۔ سسی پنو ایروزونا کے صحراؤں کی داستان ہے جو ہارورڈ یونیورسٹی کے کسی پروفیسر کی تخلیق ہے، لیکن ایک بات طے ہے کہ بادشاہ شہریار تو 1000 رات کہانی سنانے پر شہزادی شہرزار کی جان بخش دیتا ہے، لیکن ہم 10,000 رات بھی ان لوگوں کو اپنی وفاداری کی کہانی سنائیں، ہماری جان نہیں بخشی جا رہی۔ غیرت ہے تو اس حجلہ عروسی سے بھاگ جاؤ ورنہ صبح تک جلاد کی تلوار ہوگی اور آپ کا سر۔ لیکن شاید یہ تاریخ کا جبر ہے کہ انسان وقت سے سبق حاصل نہیں کرتا کیونکہ اس میں وقت بہت درکار ہوتا ہے۔ جب کمپنی کا CEO خود مارکیٹ میں اپنی پروڈکٹ فروخت کرنے کے لیے نکل آئے تو اس کا مطلب یہ ہے کہ کمپنی کا نمائندہ یا سیلز مین نالائق ہے اور کمپنی کے پاس اس کے علاوہ کوئی چارہ کار نہیں ہوتا کہ ایسے نالائق سیلز مین کو فارغ کر دیا جائے۔ امریکی سفارتی تاریخ میں ٹرمپ پہلا صدر ہے جو عالم اسلام کی مارکیٹ میں خود بنفس و نفیس اپنی پروڈکٹ کی مقبولیت کے لیے میدان میں اتر آیا ہے اور اپنی کمپنی امریکہ اور اپنی خصوصی پروڈکٹ مودی کے ہاتھوں میں ہاتھ ڈال کر جلسہ میں شرکت کے لیے آن پہنچا۔ مارکیٹ نے ان کی کمپنی اور ان کے سیلز مینوں کے بارے میں اپنی رائے سے ان کو بڑے بہتر طریقے سے سمجھا دیا کہ اب افغانستان میں شوگر کوٹڈ ری ایکشن، زہر کاری ایکشن انہیں بھی بہرحال برداشت کرنا پڑے گا۔